दुनिया जा सिंधियो एक मुठ थी सिंध बचायो सिंध जो कौमी आवाज रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन पांजी नशरियात में सिंध जी सियासत समाज इक्तिसादियात तारीख कौमी उमंगुन ए अखलाकियात मुतलिक सिंध जी हकीकी तर्जमानी कंदे प्रोग्रामन के असरायतो बनाने लाए सिंध जे घण घुरन ए धरती सा प्यार कंदड़ अदीबन दानिश्वरन सहाफिन उस्तादन वकीलन ए हर तबके जे मानवारन सजनन के सिंध में शौरी इनकलाब लाए सहकार जो सड दियूं था अचो त गजी सूफिन ए संतन वारी सिंध जो ओज एक मुठ थी वरी वापस आण वाले सफर जा साथारी बन जाऊं एक नए सुबह जी शुरुआत जो पड़ाडो घर घर गोठ गोठ ऐ शहर शहर ताई पहुंचायो शाल सिंध आबाद ऐ खुशहाल थिए सिंधी मानू सुख्यो ऐ सतावो थिए रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन के प्रोग्राम में सिंध तरक्की पसंद पार्टी के मरकजी तर्जुमान हैदर मला जी गाल बोल पेश करे रहा हूं। वॉइस ऑफ सिंध लंडन रेडियो मां तवां जे हुजूर में हाजिर आया हैदर मला तरक्की पसंद पार्टी जो मरकजी तर्जुमान ये तो अजकल पाकिस्तान के अंदर पंजन सालन का पो इलेक्शन वालो सिलसिलो शुरू थी चुको है पाकिस्तान के अंदर इलेक्शन की सरगर्मी शुरू थी पंजी समूरे पाकिस्तान के अंदर सूबाई कौमी असेंबली जो सिस्टम से चूंड थी पोलिंग सिस्टम थी उन सिस्टम के अंदर भी तमाम वही गहमा गहमी सरगर्मी है मुख्तलिफ सियासी पार्टियों मुख्तलिफ मानू मुख्तलिफ इतिहाद जो इलेक्शन में सोच पाया सिंध के अंदर पंज साल इन वक्त 2013 का अगते तकरीबन 10 साल पाकिस्तान पार्टी की हुकूमत रही है पाकिस्तान पार्टी हुकूमत में ब वजीर आला तब्दील थे वजीर आला सैयद कायम अली शाह रो कायम अली शाह अढ़ाई साल सिंध जो नौ वजीर आला सैयद मुराद अली शाह रो इन वक्त पाकिस्तान पार्टी सिंध के अंदर जो बाशूर हल्का पढ़ियल लिखल मानून जहा हल्का सियासी वर्कर हल्का उनकी तनकीद के जिद में है तमाम घड़ी शिकायतों उन मे पाकिस्तान पार्टी के बाबत इन वक्त सूरत यही पाकिस्तान के अंदर पंजाब में खसूस अज की रिपोर्टू आन इन वक्त पाकिस्तान पार्टी का कें भी उम्मीदवार टिकट कान वी है पर सिंध के अंदर सूरत आई है सख्त तरीन तनकीद के बावजूद भी पाकिस्तान पार्टी जहाँ समूरे सिंध के कौमी सूबाई से उम्मीदवार मौजूद मुकाबले में एक तरफ आजाद उम्मीदवार भी कौम पर घूम भी नो इतिहाद जो है वो ग्रैंड डेमोक्रेट अलायंस जीडीए के नाले से वो भी मैदान में रखल है हाँ जीडीए के हवाले से बुनियादी सवाल जो है समाज अंदर सिंध के समाज के अंदर या सिंध के पढ़ियल लिखल हल्कन के बाशूर हल्कन के विच में है वो यो है पाकिस्तान पीपल्स पार्टी छाकाणि त 10 सालन में कुछ फ्लेवर न करे सघी आहे सिंध के अंदर आबादगारनि सां जेको वेझम थी जेको ज़ुल्म थियो कुझु कमंद जे आबादगारनि सां उहो सभई सिंध जा माण्हू उन खां वाक़ुफ़ हुयो गॾो गॾु प्रेस क्लब कराचीअ खां वज़ीर अला हाउस ऐं बिलाल हाउस ताईं जेको रेड ज़ोन ठाहियो वियो रेड ज़ोन में मुख़्तलिफ़ माण्हुनि ते जेको तशद कयो वियो जंहिंमें समाज या मुख़्तलिफ़ एहतियात कंदड़ फर्स हुआ जंहिं में उस्ताद हुआ लेडी हेल्थ वर्कर्स हुयूं ऐं कमर जा आबादगार हुआ इन क़िस्म जा जेके एहतियाती हुआ उन्हनि खे बार बार वाटर कैनन में लक्ष्य में पुलिस खे तशन जो शिकार बणायो वियो गॾो गॾु सिंध जे अंदर 10 सालनि जे अंदर मिसिंग पर्सन जेके आहिनि खंबे गुम थियल माण्हुनि जो बि तमामु वॾो तइदादु पाकिस्तान पार्टी जी हुकूमत दौरान
وہ بھی ساموں آئے تو انہوں نے کبھی فون کیا جن میں اکثرت سیاسی کارکنن بھی ہے ادیبن بھی ہے شاعرن بھی ہے سماجی کارکنن بھی ہے ان دہن سالن کے اندر پانی کی کھوٹ جو بھی بڑے بحران رہو ہے نوکریوں مان کے نہ ملی سکیں اے شکایتوں سن کے نوجوانوں کے تمام گھنی ہیں کرپشن جو دور رہو عام طور تصور کیا وے تو ہی 10 سال پاکستان پارٹی جا سن کے متھام بدترین حکمران کا 10 سال ہوا جن کے کرے سن کے اندر کرپشن باقاعدے کے منظم نمونے سے سن کے اندر ان کے لاتھو ہوئے ہوئے اے مانو جن مانن جو کو بے بیک گراؤنڈ نہ ہو کو وہ مانو ان حکومت میں نہ صرف کروڑ پتی تھیا پر خرب پتی تھی آیا یہ سب تنقیدوں پاکستان پارٹی کے اہم طرح جا ساموں مجھے دور آئی ہے بدقسمتی سے ہوا بے جی ٹی آئے جی ٹی کے اندر پاکستان کے تقریباً 78 سال میں 60 سال کا اقتدار اقتدار کا بہر اختلاف رہدر پاکستان کی پارٹی پاکستان مسلم لیگ فنکشنل وہ جی ڈی میں موجود ہے گڈو گڈ ارباب رحیم جو 2013 سے اگ وزیر رہو سندھ جو انتہائی ناکام سندھ جو انتہائی خطرناک وزیر رہو جو سندھ کو تمام بڑے نقصان دنو جن جی پان نقصان کے گھرائیں تمام بڑے نقصان جو وزیر اعلیٰ ارباب رحیم کے دور میں ہو وہ 1.5 لاکھ ارمین بہار بنگال افغان کے غیر جے ملکی مہنگا ان کے شناختی کارڈ سندھ سندھ میں قرارداد پاس کرائے دینا ویا کراچی میں آفیسوں قائم ہوئی ملٹی نیشنل کمپنیوں لائے شرط رکھے ہوئے ہو کہ فقط کراچی تو مثال مانو سے نوکری نہیں ملتی ان کے سندھ بہراڑی والے مانو کے ان نوکری کا ان نوجوانوں کے محروم رکھے ہوئے ہو تھوڑے بھی ان ملٹی نیشنل کمپنی جو سمور کم مادری وسیلہ ہوا یا کھانوں ہوئیں کوئلے جو یا بیا جے بھی کم ہوا وہ سبھی سندھ کے بہراڑی والے علاقے میں ہوا پر یہ ویسٹ سندھ کے وزیر اعلیٰ کے خصوصی حکومت ہے سندھ کے نوجوان کے بندش لگائی ہوئی وزیر اعلیٰ کے دور میں ارباب رحیم دور میں 20,000 کا ان سندھ کے مانن کے کمیونٹی پولیس کے نالے میں بھرتی کیا ہو جن مانن کے سمے مانن کے قتل جا کیس داخل ہوا ارباب رحیم کی حکومت میں سندھی نوجوان جو سندھ کے بہراڑی سے تعلق رکھد ہو ان کے کراچی کے تعلیم ادارن میں چڑے کڈی ہو شرط لاگو کیا ہو کراچی تعلیم ادارن میں فقط فقط کراچی تو مثال رکھن شاگرد ہی داخلہ وٹی سکے تو بہراڑی والے شاگرد جے کے اگلی تعلیمی ادارہ موجود کو سندھ بہراڑی میں ان کے ان کا محروم رکھے ہو یہ تمام بڑے تعلیم کے ماحول سے نقصان ہو گروگر ان کے مکھ وزارت دنوں جن میں گھرو وزارت انچن کے حوالے ہوئی صحت کی وزارت انچن کے حوالے ہوئی ثقافت کی وزارت انچن کے حوالے ہوئی تعلیم کی وزارت انچن کے حوالے میں لا تعداد وزارت حوالے کی ہوئے حیدرآباد ضلع کے 5 ضلع میں تقسیم کیا ہوئے ارباب رحیم کے دور میں مچیاری ضلع ترمغن خان ٹنڈو الایار حیدرآباد ان قسم جا 5 ضلع جیسے جوڑے حیدرآباد کے پلیٹم رکھی ایک پلیٹم رکھو آئی حوالے کے کراچی کے وی مختلف ضلع میں گڈے ایکڑو کراچی ٹھائے میٹروپولیٹن ٹھائے وہ ان سندھ کے حوالے کے ہوئے یہ انتظامی جی فیصلہ ہوا ان سندھ کے تمام بڑوں نقصان پہنچایا گڈو گڈ ارباب رحیم کے دور جا کاری سجا کارا واقع کدیں بھی سندھ کی تاریخ میں وسری نہ سکتا سندھ مہنگا 12 مئی جو واقع ہو جن میں گولے گولے مان کے گولن کے نشانوں بنائے مارے ہو جو 18 اکتوبر جو واقع جن محترمہ بے نظیر پہتو ملک نہ واپس اچھی رہی ہوئی بم دھماکہ کرے 250 کا مہنگا جو کے اکلی شکار کا لاتے دار اپنی کیا کچھ اڑا مانو آ جائے جڑی خدا وقت بنایا ہو تو قبر میں متا کا تختی کا نبی معلوم مانو آ جائے کئی دن کتو کی استقبال آیا کہ بڑا واقع ارباب رحیم کے دور میں آیا جی جی آئے جی جی میں اگوڑو وزیر اعلیٰ لیاقت علی جتوئی بھائی جو طالبا کے جو وڈے کا وڈو سمے رہو ہے اگوڑو سن جو ہوم منسٹر جناب ذوالفقار مرزا ہے جو لیاری کینگوال جو زیر پلوس جو تمام بڑو سفر چاہ رہو سندھی کچھی جے کے لیاری میں رہندڑ ہوا انہوں نے ایڈو سسٹم میں ظلم کیا ہو جو مجبور تھی سندھ کی تاریخ میں پہلے دفعہ کراچی جا مانو سندھی مانو پینا گھر ہاتھ چھے
महीननि ताईं कदीम जे हिननि में रुलंदा रहिया आहियूं नंढत लाइ हिजरत ते मजबूर थिए थो। ही सीजीअ में मौजूद जेके साध आहिनि उन्हनि जी साथ उन सां गॾो गॾु जेकी मुक़ाबिलो आहे उहो हिकिड़े पासे जीडीए जा चाठी भोतार आहिनि, ॿिए पासे गुप्ताड़ी जा भोतार आहिनि। टी फुल जेका आहे उहा आहे क़ौम परस्त जी धुर। हुन क़ौम परस्त जी धुर में अॼु जी ख़बर इहा आहे त जेका काई ॾुखोईंदड़ ख़बर आहे त एस यू पी सिंध यूनाइटेड पार्टी उहा जीडीए सां हुन अलायंस करे वरितो आहे ऐं सिंगरी हाउस कराची में सईद ज़ैन सां रोस्टर दौड़े सां मुलाक़ात करे ऐं बाक़ाइदा जीडीए सां एहसास करे वरितो आहे। हाणे बाक़ी सिंध जी सियासत में क़ौम परस्त जेका धुर बची आहे उहा सिंध तरक़ी पसंद पार्टी बची आहे। उन सिले में सिंध तरक़ी पसंद पार्टी जे चेयरमैन जे नाम डॉक्टर कादर मुफ़्ती साहब नवाज़ शाह में आसिफ अली ज़रदारी जे मुक़ाबले में इलेक्शन लड़ी रहियो आहे ऐं उहा इलेक्शन यकीन आहिनि छाकाणि त सिंध जे अंदरि जेकी बि ज़रदारी ॾहनि सालनि में सिखनि सां कलूर कया आहिनि इहा इलेक्शन उन कलूरनि जो पलान हूंदो। हीअं त इहा इलेक्शन ख़ुदि हिकिड़ो नओं रुझान सिंध जे अंदरि पैदा कंदी त छा ज़रदारी सां बि मुक़ाबिलो करे सघे थो, छाकाणि त सिंध जा समूरा पीर मीर भोतार वडेरा ऐं नवाब सरदार जेके आहिनि उहे ज़रदारी जी पार्टी में मौजूदु आहिनि ऐं ज़रदारी खां टिकेट वठंदड़ आहिनि। त इन सॼी सूरत में जॾहिं ज़रदारी जे मुक़ाबले में डॉक्टर कादर मुफ़्ती नवाज़ शाह में इलेक्शन वञण लाइ पहुतो आहे त ही उतां जे माण्हुनि खे उतां जे बादशोर माण्हुनि लाइ उतां जे वोटरनि लाइ हिकु नओं ऑप्शन पैदा थियो आहे। ऐं इहे कासिमबाग जी बाहठ ते जे इलेक्शन में डॉक्टर कादर मुफ़्ती बीठो आहे ऐं सिंध जे तक़रीबन 38 सकनि ते तरक़ी पसंद पार्टी जा कारकुन ऐं अॻवान एम एन ए एम पी जी सीटुनि ते विड़िया आहिनि विड़ी रहिया आहिनि। त हिकिड़े पासे पार्टी जो सियासी भोतार को कल्चर आहे जेको 78 सालनि खां क़ाइमु आहे, ॿिए पासे जीडीए जो सियासी भोतार को कल्चर आहे जंहिं सिंध खे अज़ाबनि ताईं रखियो आहे ऐं टे पासे हाणे ऐं हिकिड़ी नई कोर पए थी नई सघ तरक़ी पसंद पार्टी शिकिल में उहा सिंधी समाज खे हिकिड़े नए ऑप्शन तौर ते साम्हूं आई आहे। ऐं हिन रेडियो जे ज़रिए वॉइस ऑफ सिंध लंडन रेडियो जे ज़रिए समूरनि उन्हनि माण्हुनि खे जेके माण्हू पंहिंजे शौर में पंहिंजे इल्म में अकुल में सिंध खे अहम सम्झनि था, सिंध खे पंहिंजी माउ सम्झनि था ऐं का सिंध जे अंदरि तब्दीली चाहिनि था ऐं चाहिनि था त सिंध में जेके महकूम ऐं मज़लूम तबिका आहिनि, जेके कोड़े ताईं हारी आहिनि, जेके मिसकीन उस्ताद आहिनि, जेके नंढा आबादकार आहिनि, जेके नंढा वापारी आहिनि, उन्हनि माण्हुनि जो चोपी पटके जो राज क़ाइमु थिए सिंध जे अंदरि। उन सभिनी माण्हुनि खे मां इहे गुज़ारिश ऐं अपील कयां थो त महिरबानी करे भोतारनि जे सियासी इतिहादनि ऐं सियासी भोतारनि जी नुमाइंदगी कंदड़ पार्टी पाकिस्तान पीपल्स पार्टी खे वोट ॾियण बदिरां जिते जिते बि तरक़ी पसंद पार्टी जा कारकुन जेके पंहिंजे फिक्री तौर ते पोरत फिक्र सां गॾु बीठल आहिनि उन्हनि खे जिते जिते बीठल उन्हनि खे पंहिंजो क़ीमती वोट ॾियनि ऐं सिंध खे उन तब्दीली वारे रस्ते ॾांहुं वठी वञनि जेको रस्तो सिंध जे ख़ुशहाली जो रस्तो आहे, जेको रस्तो सिंधी आजते जो रस्तो आहे, जेको रस्तो सिंध जे हिकिड़ी नई ऐं जदीद सिंध बनाइण जो रस्तो आहे। हीअ अपील मां सभिनी उन्हनि माण्हुनि खे कयां थो जेके मुल्क जे अंदरि मौजूदु आहिनि, सिंध जे अंदरि मौजूदु आहिनि ऐं जेके सिंध खां ॿाहिरि वेही मुंहिंजी गुफ़्तगू ॿुधी रहिया आहिनि, उनखे बि गुज़ारिश इहा आहे त तव्हांजा जिते जिते बि सिंध जे अंदरि दोस्त रहनि था, अज़ीज़ रहनि था, अहबाब रहनि था, उन्हनि ताईं बि इहा ॻाल्हि पहुचायो त चार सदियुनि खां सिंध जे मथां भोतारनि जो कब्ज़ो आहे। सियासी भोतार सिंध खे न टोड़े हुनजो साह कढी अचनि। सिंध जे अंदरि को बि इदारो हिन वक़्तु अहिड़ो न आहे जेको इदारो साह खाधो हुजे या जेको इदारो प्रॉपर तौर ते को बहितर नमूने सां कमु कंदो हुजे। सिंध जा तइलीमी इदारा तबाह आहिनि, सिंध जी अस्पतालूं तबाह आहिनि, सिंध जा रोड रस्ता तबाह आहिनि, समूरी सिंध करप्शन जे वरचिड़ियल आहे। उन समूरनि माण्हुनि खे मां गुज़ारिश कयां थो त अचो त पाण गॾिजी सिंध खे नई जदीद सिंध बनायूं जीअं सिंध में असां ई तव्हां ऐं असांजा ईंदड़ नसल सुख जो साथ ऐं आज़ादी ऐं ख़ुशहाली वारी ज़िंदगी गुज़ारनि। ऐं तव्हां सभिनी दोस्तनि जो इंतिज़ारु थोराए थो आहियां। तमामु सामेईन, हाणे तव्हां सिंध तरक़ी पसंद पार्टी जे मर्कज़ी तर्जुमान हैदर मलाह जी ॻाल्हि ॿोल ॿुधी रहिया हुआ। दुनिया जो पहिरियों सिंधी वेब रेडियो रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन पंहिंजी नशरियात में सिंधी कम्युनिटीअ जो क़ौमी समाजी ऐं सकाफ़ती तर्जुमान जी हैसियत में कमु करे रहियो आहे। मुख़्तलिफ़ प्रोग्राम ऐं लोक मौसीक़ी वसीले दुनिया जे सिंधनि खे हिकु लड़ीअ में पोइण जी कोशिशि करे रहियो आहे। रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन खे सिंधी वॾे अंग में ॿुधी रहिया आहिनि।
रेडियो के अन्या वधिक बेहतर प्रोग्रामन में मुस्तकिल बुनियादन ते हलायण लाए सिंधी कम्युनिटी पारा माली सहकार जी जरूरत आहे। सिंधन जो कौमी आवाज रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन कारोबारी न पर निज सिंधी कम्युनिटी बेस्ड रेडियो आहे। माली सहकार लाए बैंक अकाउंट जा तफसील रेडियो जी वेबसाइट ते मौजूद आहिन। अवाजी समातुन ताई रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन।